अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक बेचारा कोई गरीब हलखन आदमी, कोई गरीब हलखन था, हुनका के चार गो बेटा हलखन, चार बेटा हलखन ता उ बेचारा बहुत गरीबताई से बेटा के पोसल खान कि दो टाइम के गुरु भाई बहना हुनका रोटी ना मिला हले कि दोनों टाइम हम रोटी खाऊं। कोई टाइम भोजन बने, कोई टाइम भोजन नहीं बने, लेकिन बेचारा चारों बेटा के पोषण पालन कैलखन, जे बनल जे कुछ पढ़ैलखन लिखैलखन, पढ़ा लिखा के जवान कैलखन गुरु भाई बहना। तब उ तीन गो बेटा के शादी कर लेलखन। जब तीन गो बेटा के शादी कैलखन गुरु भाई बहना, ता बेटन अब सोचलखन कि ये हो अब चार गो भाई जवान हो गया ना, तब भूखल रहा है क्या, जेरा से ठीक नहाओ, चल हम सब परदेश कमाए लगी। जे कहलखन कि चल हम सब परदेश कमाए लगी, हम चलही। जे कहलखन कि पिताजी हम परदेश कमाए ला जैबो, घर में कते रहबो, भूखल प्यासल रहबै, दोनों टाइम के रोटी ना मिला हो। पिताजी उनकर कहलखन गुरु भाई बहना की बेटा हमरा के एक बात मान लिहा, पूर्व के दिशा जइहा, उत्तर के दिशा जइहा, पश्चिम के दिशा जइहा, दक्षिण के दिशा मत जइहा, दक्षिण के दिशा में बहुत खतरा है। काहे पिताजी? पूछे लगलखन काहे नहीं दक्षिण के दिशा में जेबी? कहलखन कि बेटा दक्षिण के दिशा में बहुत बड़ा खतरा होवा है, ना जइहा, तीन दिशा में जाइहा, पूरा पश्चिम उत्तर। कहलखन ठीक है पिताजी, हम तीन दिशा में कोई दिशा चल जेबै कमाए ला परदेश। कहलखन कि ठीक हो। चारों भाई निकललखन कमाए लगी। चारों भाई जब कमाए ला निकललखन गुरु भाई बहना ता चारों भाई कमाए गेलखन। ता जैते ही थोड़ी ही दूर गामा से निकललखन, तब चारों भाई मीटिंग करे लगलखन कि किधर चलना है। तो छोटका भाई बा कहखन नहीं भैया, पिताजी तो ना कहलखुन हल दक्षिण के दिशा जाए, तीन दिशा में चला कोई दिशा। तब बड़का भाई बा कहखन ये हो पिताजी देखले नहीं नहाखिन, हमनी चारों भाई बा कोई दिशा में चला ली, चल दक्षिण के दिशा में। जे दक्षिण के दिशा में जाए लगलखन गुरु भाई बहना, ता जैते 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 बहुत दूर पहुँच गेलखन, जंगल मिल गेल। ता जंगल मिल गेल, ता जंगल में जैते जैते बहुत रात हो गेल। जे कहा खन कि ये हो जंगल के एरिया हाव, आज जाई में तब कहा हव कि बाघ सियार हमनी के नोच चोच के खा जीताव, जे रह यहाँ धर पर कधरो कोई के घर मिल जैतै ना, तब हमनी सब चारों भाई रह जेबे। कहलखन कि छोटका भाई बाकी भैया कधरो तो ऐसे नहीं झलका को, पेड़वा के गछिया पर चढ़बो ना, पेड़वा पर ता ऊपर से झलकते कि कधीर घर है। तब छोटका भाईवा ऊपर चढ़ के देखा खान ता एगो झोपड़ी है। ता कहलखन कि भैया एगो झोपड़ी आगे में झलका हको, चला वहीं पर रात भर रह जीबी चारों भाई, और रह के अफिन सवेरे कमाई ला परदेश चल जेबे। कहलखन कि ठीक हो चल। अब चारों भाई जाए लगलखन, ता जैते जैते गेलखन ता उ झोपड़िया तार, उ झोपड़ी में एगो सुंदर लड़की बैठल हखन। और सुंदर लड़की बैठल हखन, उ लड़की हखन जे महादेव के बड़ा भक्त हलखन, बहुत बड़ा भक्त हलखन, महादेव के पूजा पाठ करते रहलखन। और महादेव से जौन चीज मंगा ले उ लड़की जौन चीज महादेव खुशी से दे दे हलखन। जो लड़की देख के चारों भाई के थर भसा गेल कि भैया यहाँ पर कहाँ अला भैया चारों मिलके। कहलखन कि बहन जी हम चारों भाई ही गरीब हूँ, हम सब परदेश कमाए ला जा रहलिए, जे रात हो गए है, जे रात भर हमरा के अटकालन अपन घरवा में। उ कहलखन कि भैया जी हाथ जोड़हियो, अब रात भर हम कैसे अटकाइयो, हमरा के पिताजी दानव हखुन, ऊ आदमी खा जा हखुन, पक्षी खा जा हखुन, जानवर खा जा हखुन। त चारों भाई के खा जिथुन। त कहलखन कि ए बहिन, हमरा के कोई तरह से रात भर खाली रख ला, अब बिहने सवेरे होते हुए हम चल जीबो परदेश कमाए लगी। कहलखन कि भैया ठीक कहा हाता, अब रखा हियो। रखलखन गुरु भाई बहना चारों भाई के। जब चारों भाई के रखलखन ता का बना दिलखन सुग्गा। चारों भाई के सुग्गा बना के पिंजरा में डाल दिलखन। पिंजरा में डाल दिलखन ता दानव बने आल हता, दानव के सुगंध मनुष्य के जा रहा नाकतार। कहलखन दानव का बेटी से, बेटी मनुष्य खाऊं मनुष्य खाऊं मनुष्य खाऊं, बेटी मनुष्य खाऊं मनुष्य खाऊं मनुष्य खाऊं। जे का आखन बेटी का आखन पिताजी जंगल में एगो पक्षी न रहे दहु, कोई मनुष्य के न रहे दहु, न जानवर रहे दहु, कुल के मार पीट के तू खाही जाहू। त मनुष्य यहाँ पर एलखिन कहाँ से? यहाँ पर चार गो सुग्गा रखलिए है, जे सुगवा न खाली पिंजड़वा में हो, मनुष्य कंधीर है ना कि मनुष्य। दानव पूरा झोपड़ी के खंघार दलखन खोज के, त ना मनुष्य मिललखन, ना मिललखन गुरु भाई बहना। ता हुनका दानव के बेटी एगो मोटे मुंगड़ी ला के आ हुनका के सौसे देह चूर दलखन, आ चूर के हुनका के नींद ला दलखन। काहे कि हुनका के देह चूरलखन ना, जब दानव के देह चूरा हलखन त दानव के नींद ना आवा हले कि उतना खा अखन मनुष्य के पक्षी के जानवर के जे पच्चा हकै नाय जे। ता जब दानव सूत गेलखन मुंगड़िया से चुरैते चुरैते देहिया, तब सूत गेलखन ता चारों भाई के उठा के आ उ लड़की भोजन बना के खिलैलक आ कहलक कि ए भैया भोजन खा ला, आ पिंजरा में तू बंद रहिए सुग्गा बन के, न तो हमरा के पिताजी खा जिथुन तोहरा के। रोज दिन औसी करखन, रोज दिन करते करते एक दिन कहा खन भाईवन अपने की, आई भैया कितना दिन सुग्गा बन के मनी सब पिंजरा में रहबा। उ लड़की से बोला कि हमरा कैसों करके यहाँ से निकाला। जे बिहान होके बोला अखन उ लड़की से कि बिने सवेरे तो दानव चल गल जंगल, अपन जंगल दानव चल गेल। ता जाके लड़की से बोला अखन कि निकललखन भोजन करवे ला। ता कहलखन कि ए बहिन कुछ करके हमरा के निकाल दा। ता कहलखन जा भैया। ता कहलखन कि चारों भाई कि आई बहिन हम कैसे के जइयो, कौन रूप में उ दानव तोहर पिताजी हो जिथुन, हमनी चारों भाई के मार डाल के खा जिथन। हमरा के माता पिता बहुत दुख तकलीफ से गरीबताई से पोसला खा, जेकरा हम परदेश कमाए लाइनू हा, त तोहरा के पिताजी तो चारों भाई के खा जिथन। त हमर पिताजी चार गो बेटा के पैदा कैलखन, त कहे पिताजी के हमरा आराम देथन। तब कहलखन उ लड़की की अब हम कौन उपाय बतैयो, लेकिन हम जाइयो महादेव तर, हम महादेव से विनती करबो कि महादेव कोई रास्ता निकाल दो, हमारे तो पिताजी दाना भाखिन आ दाना भाखिन त खा जिथिन, तो कोई रास्ता से चारों भाई के निकाल दो पिंडा से। उ लड़की जंगल में गेलखन, मंदिर हलखन महादेव के पूजा कैलखन, जल ढलखन, पूजा कैलखन। कहलखन हाँ महादेव चार मनुष्य आके पिंजरा में बंद हखन, त हमरा के तो पिताजी दाना भाखिन महादेव, लेकिन महादेव उ चारों मनुष्य के निकाल दो कोई तरह से, न तो मनुष्य हमरा कितना दिन रहती महादेव, दया करहो महादेव। महादेव कहलखन कि चलो जाके चारों भाई के गुरु भाई बहना निकाल दलखन। कहलखन कि जाओ तुम सबके कुछ नहीं करेगा। महादेव के दया से कुछ न केलखन, चारों भाई निकाल पड़लखन। जैते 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 बड़ी दूर पहुँचलखन, बहुत दूर पहुँचलखन ता एक राजा साहेब मिललखन। राजा साहेब से कहलखन कि राजा साहेब कोई काम है आई अपने ही, हम जी कमाई ला जी लिए है। राजा साहेब ही काम के कमी रहे गुरु भाई बहना। कहलखन कि हाँ आबो चलो मिलके, हमरो ही हमरा ही सारा काम है। सारा काम करे लगल खान राजा साहेब के। कमैते कमैते बहुत दिन कुछ दिन हो गल खान, साल 6 महीना। ता कहलखन कि ये हो अब चलही मैया बाबू, अन ऐसा लगैते होते कि परदेश बेटा चारों चल गल कमाइला, तब बेटा तो कुछ पैसा कमा के लावा ये चल। राजा साहेब इसे छुट्टी लेके आ जाए लगल खन अपना घर। जब घर जाए लगलखन गुरु भाई बहन, वही राही से जौन राही से अइलखन हल वही राही से अइलखन। जब अइलखन तब कहा खन कि नदी पार कैलखन ता कि छोटका भैया, ए भैया चलऊ जरी उ लड़किया ही, उ लड़किया बहुत हमन के बचैलके है, त चलहु। तब का कहा खान, ए हो ओकर पिताजी हखिन दानव, मार के खा जितहूँ, तू तो कुमार हाँ त कोई नहीं रोबे करने वाला हो, हम शादी शुदा होले हमन के बाल बच्चा है अब माता पिता है, त हम नहीं जीबो उ लड़किया ता नहीं भैया चालू हो, ना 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 हम जीबो। तीनों भाई कहलखन कि जइमत तू जो, हम नहीं जीबो, हम अपन माई बाप तर जाही कि जाइए उ दानव तर जाइए अपन परानमा देवे लगी कि खा जीती हमरा। कहलखन कि ठीक ही भैया तू तीनों भाई जा, हम उ दानव के बेटिया से मिल के अइबो तब अहिए अइबो। उ छोटका भाई जाए लगल खान, जाही रहलखन हल जे नदिया पार कैलखन, जे कहलखन ना कि नदिया दिया जाए के हली, जे नदिया में ओ दानव के बेटिया नहा रहलखन हल। जे उ लड़किया देखलकै जे कहलकी आब का करूं, ई लड़काबा फिन अलका रहा है, तो हमर पिताजी रहे देथिन खा जिथिन। जो देखलखन लड़की जे बोललखन कि आई भैया तू तो अइला भैया, और तीन गो भैया नहीं हिलखुन, त कि तीनों भैया बहिन चल गेलखुन अपन घरे। आई भैया काहेला अइला तू भैया, हमर तो पिताजी मार डालथुन तोहरा के। कहलखन कि नहीं बहिन तोहरा से हम मिले ला अइली हे। अच्छा भैया त ठीक हो, हमरा से मिले ला अइला त चला हमर घर। झोपड़ी में ओहे ले गेलखन आ झोपड़ी में ले जाके सुग्गा बना के पिंजरा में डाल देलखन। अब रात होल त दानव आयल, दानव आयल त दानव फिन कहे कि मनुष्य खाऊं बेटी, मनुष्य खाऊं बेटी, मनुष्य खाऊं बेटी, मनुष्य खाऊं, चिल्लाए लगल गड़गड़ाए लगल दानव। कहा खन काहून खा के बेटिया, पिताजी तू सारे जंगल के पक्षी जानवर मनुष्य के खा जहा, आप तोहरा के मनुष्य कहाँ से में अइलखुन, घर पर मनुष्य कहाँ पर अइलखिन, के रहलखिन? लगा का पिताजी की हमरा के तू कुमारे रखवा, हमरा के शादी ब्याह ना करवा, जे कहलखन। औसी करके का कहलखन गुरु भाई बहना की वहां पर उ ला के मुंगड़ी जैसे चूरा हलखन दानव के देह, जे दानव के देह चूरे लगलखन। जे उ बोलल कराखन लड़का तोतबा बन के, तोता बना दलखन, मिठू कटोरे कटोरे कुछ बोलखन, मिठू कटोरे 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 करे लगलखन। जे कहा खन दानव के बेटिया करे मिठू का बोला ही रे, उ समझ गलखन कि बोलिया से, कहलखन कि हमरा के निकाला तोर पिताजी के हम देह चूर देबो। उ मुंगड़ी से, उ मुंगड़ी से देह चूरे लगलखन दानव के, आ दानव के पता ना लगल कि हमरा बेटी देह चूरे करे है कि कोई मनुष्य देह चूरल करे है कि जे लगल। तब का कहलखन कि उ सो गलखन दानव हलखन, जे देह चुरा गल त नींद आ गेल तो सुत गलखन। सुत गलखन ता कहलखन कि तू चल जा, हमरा के पिताजी सुत गेलखुन देह चुरा के, ला तोहरा के एगो हम गुड़िया दे दियो, एक पुतला दे दियो कि पुतला से तू जाऊन चीज कहिया जाऊन चीज तोहरा के पुतला कह देतो, पुतला के नहा धो दिया आ पुतला के कहिया जाऊन काम करे जाऊन काम तोहरा के पुतला कर देतो। अब हाथ में पुतला लेलखन आ चार कदम आगे बढ़लखन, तब कहलखन कि ये लड़की के तो शादी ब्याह ना होले है, त पूछ ली भाई उनकर तो पिताजी मनुष्य के खा जा हखिन दानव हखिन, त के शादी ब्याह हिनखा के करथा। जे कहा खन का आई बहिन तू शादी करबा, तू हमरा से शादी करबा? त कहखन कि भैया हम कैसे शादी करबै, हमरा के तो पिताजी दानव हखिन त हमर ब्याह के बारे में कौन बोलथिन। कहलखन कि कौन बोलथिन, तू घरवा से खाली बाहर हो जाओ तब हम सब कुछ कर देबै। दानव सुतले हखन और लड़की लड़का छुरी लेके आ पेट दानव के चीर दलखन, आ दानव तो यहाँ मर गेल। मर गेल ता निकलल खान चीर उर के, त कहलखन कि तोहरा के पिताजी मर गेलखुन। कहलखन ई बड़ी गलती काम कैला। कहलखन गलती काम कैसे करिए, उ दानव हखिन तोहरा के शादी कहनो नहीं होतो। उ कानी अंगरू चीर लेलखन आ चीर के हुनकर मांग भर देलखन। कहलखन कि अपन ऐना में तू मुँह देख ला। जब ऐना में मुँह देखलखन त कहलखन ओ सेंदूर से तो बहुत सुंदर लगही, हमरा के शादी हो गेल। अब दोनों की कैलखन कि दानव के बेटी आ दानव के दामाद होलखन, जे दोनों के दानव के डाह करम करके आ यहाँ से जे दानव छीन छोड़ के लैला खाल मार पीट के कुल के सोना चांदी पैसा जे दानव के बेटी झोला में उठैलक आ जाय लगल लड़का जौरे। जब लड़का जौरे जाय लगल तो जैते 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 बड़ी दूर पहुँचल, बहुत दूर पहुँच गेल ता रात हो गल जैते जैते। तब सोचलक कि कहाँ पर रहम, ई झोपड़िया मिल गेल ता झोपड़िए में बाबा हखन एगो, तब पूछ लेही कि रहे देथन कि नहीं रहे देथन। तब पूछलखन बाबा हमरा के जरी रात भर अटका लेबा बाबा। कहलखन हाँ बेटा अटका लेबो, लेकिन दोनों के अलग अलग हम सुतैबो। ठीक है बाबा, अलगही सुतैहा। कहलखन कि ठीक हो रहा। त रहलखन जे कहलखन बेटा, बाबा साधु बाबा कहखन बेटा जरी भोजन कर लाना। दानव के बेटी दामाद बोला खन का आई बाबा तू कहाँ से खाना खुराक देबू बाबा, तोरा के कुछ तो साधन को है नहीं बाबा, की खिलेबा, रात भर रही देबा ना बाबा, जे बहुत बड़गर काम कर देबा बाबा। गुरु भाई बहन कहलखन कि बाबा कहलखन कि ना तो हाय तुरंत ना खाना बन जा है, जाऊन ची कहबू जाऊन ची। कहलखन बाबा ठीक है खैबे। तब बाबा के एगो झोली अले, जे झोली के जाऊन ची काखन ना जाऊन ची तैयारी कर दखन। झोली के कहीं झोली मिठाई बन जाओ, चावल दाल बन जाओ, रोटी बन जाओ, सब्जी बन जाओ, ता सब 16 कोस में बाजार लग जाके। गुरु भाई बहना 16 कोस में बाजार लग गए। जे लड़का लड़की देखा अखन दानव के बेटी आ दामाद की बाप रे बाप ई का हो गेल। जे ई दानव के बेटी कहलखन ना लड़का उ कहलखन कि ए पुतला जे तू जरी नाच करा, जरी सार सफैया कर दा। जे उ पुतला खूब नाचे कूदे लगल खान। जे उ बाबा बहुत मोहिब हो गेल खान नचबा देखल खान। जे कहलखन ए बेटा तू हमरा ई पुतलवा जरी दे ना दा, आ तू ई झोलिया ले लिहा। आ कहे कि उ लड़का झोलिया के देखलखन कि ई तो झोली में बहुत भाग वाला के मिला है झोली भाई, बहुत तो एकरा में झोली बाबा कहलखन सारा चीज बोले। आज 16 कोस में लग गेल बाजार, कोई चीज बाजरिया में कमी नहीं है। जाऊन चीज का बाबा कपड़ा त कपड़ा, भोजन त भोजन, मिठाई त मिठाई, सब कुछ कहखन जे लग जाहे। ठीक हो बाबा त ले लई पुतलवा के, आई झोलिया हमरा दे दा। कहलखन हाँ बेटा लेके तू चल जा। बिन सवेरे होल ता उ झोली उठेलखन लड़का आ अथी के दानव के बेटी आ दोनों चले लगलखन। जैते जैते 10 कदम आगे गेलखन त झोली से पूछा खान आई झोली हमरा के झोलिया हूँ कि बाबा के झोलिया हूँ? त कि नहीं बाबा तो तोहरा दे देलखुन। हाँ त झोलिया तोहरे ना रहबा। ता झोलिया के का कह देलखन उ लड़का, ए झोली जा उ पुतलवा के लेके तू चल आवा, पुतला के लेके चल अइहा। अब झोलिया जा के मार पीट के आ पुतलवा के छीन के ले अयलखन। बाबा तो रह गलखन ऐसे ही। गुरु भाई बहना दुनू के लेके अयलखन। फिर जैते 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 अपना घर गेलखन। जब अपन घर गेलखन तो वहाँ हुनकर लड़का के माता पिता निराश होलखन पूरे परिवार। ना बताखन कि छोटा भाई हलो जे दाना भी के चल घर चल गेलो है, मार देलको पीट देलको का केलको जे हम नहीं जाना लियो। जे हुनकर माता पिता बहुत अनेसा में लगल हलखन कि हमरा के एगो बेटवा हके जे 3 गो बेटवा आयल, आ बेटवा तीनों सच्चा बात ना बोले हे, तब का करूं। बेचारा बहुत मन गिरा के बैठल रखन माता पिता हुनकर परिवार हलखन। जे गुरु भाई बहना जब जैते जैते दुहारी लगलखन तो उनकर माता पिता के तो करेजा खुशी हो गेल कि वाह हमर बेटा तो चल आल। पुतहू के देखलखन त खुशिये हो गेलखन। जे कहलखन कि अपन पुतहू के अर्छन परछन कैलखन आ गोड़ तोड़ देवता देवी में लगाइलखन। लगा के बोललखन कि साँझ होल त कि माता भाभी भैया मत भोजन बनैहा, ये भोजन आज बनल है में। तो उ सोचलखन कि ठीक है भाई भोजनमा बनबे ना कहा है, कमाऊ माँ के अले हा ता इतना सामान ले ले है सब कुछ, तो भोजनमा एकरे में बनल होते। अब उ लड़का बोललखन कि झोली के झोली भोजन बन जाओ। तो सब रंगन के भोजन बन गेल खान। पुतला के कहलखन कि ये पुतला तू जरी नाच डांस कर दा। पुतला का कहलखन कि हवा के तरह सारा काम धंधा कर दलखन, सर सफैया कर दलखन आ खूब नाचे लगलखन। जे हुनका ही बहुत भीड़ लग गई, जे बहुत गांव के आदमी बहुत खुशी हो गई कि बाप रे बाप इतना बढ़िया पुतला हके कि नचा है कि खूब खुशी हो गल खान। चारों भाई अपना एक मती से चले लगल खान, चारों गोतनी एक मती से चले लगल खान, माता पिता सब हलखन जे सब एक मती से रहे लगल खान। और लड़की है हलखन जे तो महादेव के प्रिय भक्त हलखन, बड़ा भक्त हलखन, बहुत बड़ा भक्त। महादेव के एक बात दू बात बोलले बगैर उ लड़की ना रहा हलखन। महादेव पर गर एक लोटा जल ढार ले ना रहा हलखन। लेकिन हलखन गुरु भाई बहना राक्षस के बेटी, तो राक्षसों में कुछ ईमानदार होवा है, इन्हीं के कुल राक्षस रहा है। तो गुरु भाई बहना यही से ईमानदारी के चीज ज्यादा टिकाऊ होवा है, चोरी डकैती कैल वाला बहुत कम होवा है। देखावती रहले कि फलना के इतना है, चिन्ना के इतना है, कमा के एक रुपया के चीज बहुत दिन चलतो। आ कोई के बेईमानी शैतानी करके रखल हो, मार पीट के बेईमानी करके उ क्षणिक सुख रहा है। गुरु भाई बहना उ देखावटी कखने बिला जीती महादेव के दुआरी से चल जीता है, ये कोई देखबैया नहीं है। लेकिन कह दे है आदमी कि हाँ बेईमानिया के जोकर निकाल गए। ता गुरु भाई बहना ईमानदारी से बढ़ के कोई चीज नहीं है, आ भक्त से बड़ा कोई चीज नहीं है। महादेव के भक्त करे से बहुत शक्ति काबू मिल जा है। महादेव दया कर हखिन, दया कर दे हखिन। तो महादेव किसु के माथा पर हाथ धर दरखुन। गुरु भाई बहना एक रोटी के कमी नहीं हखन, लेकिन महादेव के पूजा कैला से कोढ़ी ना होवा है, उनका के भलाइये होवा है। महादेव कभी न कभी न कभी एक दिन उ झलक देखा दे हखन कि महादेव के प्रिय भागते ही है, बहुत बड़ा भागते ही है। तो महादेव एक दिन न एक दिन दया करबे कर हखन। गुरु भाई बहना, गुरु भाई बहना जब महादेव दया कर हखन तो कोई रोके वाला ठोके वाला ना रहा हके। महादेव के प्रिय भागते जरा महादेव 24 घंटा खड़ा रहा खन, महादेव दया करते रहा खन। अरे हमार शिष्या तो बहुत दयालु है, हमरा पर पूजा करे लाले हा, एक लोटा जल लेके अले हा, दया चर्चा नमन करा है, तो ओकरा तो हमरा दया करना है ना, वो हमरा पूजा करे ले तो हमरा दया करना है। तो महादेव गुरु भाई बहना दया कर दे हखन। यही से गुरु भाई बहना कहल जाए कि महादेव के 3 सूत्र के पालन करते रहिए, भूलिया ना। हर हर महादेव, घर घर महादेव।